इही वीडियो सबसे पहली डालहूँ। डबरा चिखला पानी में मैं। आओ, आप मन सादर आमंत्रित हो। बोलो गणपति बप्पा मोरया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन मन ह अपन गणेश भगवान ला विसर्जन करे बर जाबो, जेकर पूरा तैयारी हो गे। ठीक है। अभी समिति वाला मन ए जगह एक झन नहीं है, भले पीछे में खड़े हो, बात अलग है। सब झन अपन अपन कपड़ा ला अभी टाइट उइट करायल जाए। समझ गया। धुमाल आही ओतना टाइम सबके सब झन मन आही पक्का 100%। अच्छा। ये हरे मोर गांव के लइका इतना नटखट हवय ना, यहाँ का बताऊं। ले तो काव्या कुछ करके दिखा तो, नाच के दिखा, नाच के। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? पैसा मिलही वो यूट्यूब में, वो पैसा मिलही, डॉलर में मिलही, तहाँ तोला कम से कम 2 डॉलर, दू चॉकलेट खाबे ओकर। काबर? नाच के दिखा, चल। ले, ते दे हाय वाला में गाना है, हम नाच तो। देना नहीं भैया, ते ह नाच। ए रे, लइका ह नाचे नहीं, बस अभी वीडियो चालू नहीं कर रही तो ना, अभी कहीं नाचती सी। ए रे, हमन अपन गणेश भगवान ला रख डरे हन। क्या बात कर रहे हैं? अउ ए अध्यक्ष मोला कई चिल्लावत हे, काबर ओकर जो धोतर बंगाली दे हे मोला, ओला मैं पहिनत नहीं हूँ, अपन भाई ल देवत हूँ त। अच्छा। ते पहिन के आ, मतलब। हमारे यहाँ ऐसा ही होता है। ए हमर संगवारी मन हरे टुम्मन, हाय बोल दे भाई, हाय बोल दे। क्या गुंडा बनेगा रे तू? ये देख सकत हो भाई, कितना टेंशन में हवय हमर अध्यक्ष, देख लो ये दे। साले को बम से उड़ा दूंगा एक। ये देती दिखाओ कहा दे। बोलो गणपति बप्पा। चलो। मैं हा अपन समिति वाला सब मन तीरा पूछा कि तुमन ए बार के गणेश पक्ष में का का करे हो। त पहली हमन आए हन कुणाल, ओकर नाम है भुरू, एकर नाम है मनीष, मनीष स्टार के भाई हरे यार। छोटे भाई। त कुणाल अउ भुरू भाई, तुमन ले ए बार के गणेश पक्ष में सबसे अच्छा चीज का लगिस हे? हमन ला सोना। सोना? क्या बात कर रहे हैं? सुते है ना पंडाल में, सोए होते हैं। कहीं रावण। अलग से। देख सकत हो संगवारी हो, कितना माहौल है पूरा अभी। और पीछे भी देख ला दे भाई। धुमाल नहीं आए से पहली के माहौल है, बताओ, धुमाल जब आही तब कितना माहौल रही। त अभी मैं आए हूँ हरिओम तीरा, त हरिओम तोर बर गणेश पक्ष में सबसे अच्छा चीज का होइस हे? भाई, बहुत अच्छा होइस हे, जो पी खा के हुल्लड़बाजी होना चाहिए, वो नहीं होइस हे। एकर बहुत बहुत गणेश पक्ष में तो पीना ही नहीं चाहिए, लेकिन धुमाल में बिना पिए कोई नाचे नहीं, ये बात तो अलग है। यही नहीं, अभी और सुनिए। मोर बात ला सुन के इतनी पूरा आमने सामने वाला मन हंसत हे। हाँ। ये आज मोर पूरा ब्लॉक के संगवारी मोला सुबह से खोजत हे कि राजा कहाँ है, आज ओकरे तीरा रहिहा, महूँ ब्लॉग बनाहूँ करके। कैसे ढोलू? ले तो जय बुला तो, जय बुला तो। कुछ तो बोलो। जय बुलाना जी। जय। असने जय बुलाथे, गणपति बप्पा के तहन में जय बोलूं, चल। गणपति बप्पा। मोरया, तहूँ बोल तो काव्या। गणपति बप्पा मोरया, असने बोलथे। अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। संगवारी हो, कैसे करबे? चलो संगवारी हो, मोर अध्यक्ष चिल्लावत हे अब कि का किथे यार ओला यार, बंगाली पहिन के आवन ना, तोला नाचन नहीं दूहूँ कहात हे, त ओला पहिन के आत हूँ मैं ह। अरे कहना नहीं, कुर्ता ला पहिन के आ, वरना तोला कई चीज मारहूँ कहात हे, त मोला पहिने बर जाए लगही घर। त संगवारी हो, हमन मन अभी वो जगह आए हन, जेन मेरा पगड़ी बांधा, त मैं पूरा शेरवानी पहिन के आ गए हूँ, अभी पगड़ी पहिनना बाकी है। अच्छा। और मैं तो टकला हूँ, त मोर बर तो अच्छा हो गया कि मोला पगड़ी मिला थे करके। मजा आएगा ना। दूल्हा बन गया ओए, बन गया सांडा बरखुरदार, घोड़ी चढ़ गया ओए, चढ़ गया छटके। त संगवारी हो, मैं देख पगड़ी पहिन के तैयार हो गया। अब हैंडसम तो लगत हूँ फुल में है। ये हमारा अध्यक्ष हरे बड़े समिति के। और ये भाई मन ह रामनगर से आए हे, जिमन मन पगड़ी बांधत हे, इतना अच्छा बांधे कि जीवन में बाप पुरखा में पहली बार पगड़ी पहिने हो, मस्त लगत। त संगवारी हो, हमन मन अभी आए हन अपन गणेश भगवान तीरा। 2 घंटा पानी गिरे के बाद अभी पूरा मौसम खुले हे। ये दे हमर मोहल्ला के भाई मन हे, गुलशन भाई, बंसी भाई, लाला भाई। अभी हमन पूरा एती माहौल जम गे हे। केजीएफ धुमाल हे एकर पीछे में हे, अभी थोड़ा देर में वो भी ला दिखात हूँ, त हमर साथ बने रहो संगवारी हो। ये हमर आज के धुमाल हरे, केजीएफ धुमाल, जेमे हमर गणेश भगवान आज विसर्जित होई। फुल माहौल हे भाई, देख ले पूरा। ये हमर मोहल्ला के भाई मन हा। ए हरिओम, सफेद कपड़ा पहिन के आगे भूत टाइप दिखत पूरा। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। त हमन आए हन अब हमर केजीएफ धुमाल ला देखे बर, जो पता नहीं कहाँ से आए हे। अगर आप मन ह जानत होहा त कमेंट में जरूर बताहा कि केजीएफ धुमाल ह कहाँ के हरे करके। एमे तो नान नान लइका मन भी इतना खुशी से नाचत हवय। एक बार फिर हमन अपन बप्पा ला देखे बर आए हन। अब आप मन ह मोर डांस ला देखो संगवारी हो। थोकिन नाचे के बाद याद आइस हे कि अभी तो बहुत सारा वीडियो बनाना बाकी छे करके, तब मैं ह वीडियो शूट करे बर आ गे हंव छत म, काबर सब झन नाचही त वीडियो बनाने वाला भी तो कोई रहना चाहिए ना, तभे तो इमन मन सब झन वीडियो ला काकर तीरा मांगही, मोरेच तीरा मांगही अउ काकर तीर मांगही। हमर गांव में सिर्फ गणेश पक्ष में इतना माहौल देखे बर मिलथे, बाकी कोई त्योहार उहार में उतना पब्लिक नहीं दिखे जितना हमर गणेश पक्ष में दिख जाथे। आप मन सब मन देख ही सकथव कि पूरा गांव में कितना माहौल बन गे हे और अभी तो ये बस शुरुआत बस हरे, आगे आगे देखो का का होही। इकर मन के डांस ला देखतेच रहेंव, फिर मोला मिलिस ए दो झन मन ह। अब मैं तुमन ला अपन समिति के एक सदस्य डोमन साहू तीरा लेगथंव। यार, तोर बर ए गणेश पक्ष में सबसे अच्छा चीज का होइस हे? सबसे अच्छा चीज तो सब होइस भाई, अभी विसर्जन है, सिर्फ विसर्जन के लाभ उठाओ, शोभा यात्रा जो निकलत हे ओकर शोभा बढ़ाओ। अच्छा। सादर आमंत्रित हो। एकर तीरा बात करे के बाद में हम फिर से थोड़ा बहुत डांस करे बर आ गेंव, त आप मन फिर से मोर डांस ला देखव संगवारी हो। सांप बना दे, सांप ऐसे लहरा। इकर मन के तो समझ ही नहीं है, नाचे के बेरा जहाँ गाड़ी दिखिस बस उही म चढ़ के नाचना ही मतलब। डबरा चिखला पानी में। फिर मोला दिखिस कि एक झन ह दूध चाय में कहीं नाचत रहय, वैसे डांस तो अच्छा करत हे भाई ह। अब हमन मन दूसर पारा में जाने वाला हन, त वहाँ के माहौल ला देखव संगवारी हो। त संगवारी हो, हमर मन के धुमाल ह अब चले गे हे। अब गणेश भगवान ला हमन अपन तरिया में लेके जाके ठंडा करबो। ए मोर दोस्त भी कहात मोला वीडियो में काबर नी लात, एक बार एहू ल देख लो। भुलाहू मत, लक्ष्मी जोशी नाम हे, ग्राम महेरी, अहिवारा म रहिथे संगवारी हो। हमर गणेश भगवान के सवारी धीरे धीरे आगे बढ़त। एक बार मोर दोस्त ह का कहात, ओ भी सुन लो संगवारी हो। चलो भाई। ए, गणेश माँ। अच्छा। हमर गणेश प्रसादी ले ला सर। जी ठंडा हवा के। हम हे ना छान अभी तरिया में जाने वाला है, अब विसर्जन होही, एला आप मन देखो। त अभी मैं ह आ गया हूँ हमर गांव के भूपेश साहू, ये भी हमर समिति के एक सदस्य हरे। त भाई, अतना टाइम तक नाच के तोला कैसे लगिस हे, थोड़ा बताबे? मोला बहुत अच्छा लगिस हे, लेकिन मैं बहुत ज्यादा थक गया हूँ, काबर कि हमन बहुत देर से नाचत हन और घाम भी बहुत। खाओ माँ का। और मैंने पीता बहुत। आधा बस पिए रहे इसका यार, पूरा नहीं पी देता, अभी तक टट्टी से नहीं। दारू वारू तो मैं पिया नहीं। ये हमर गांव के तरिया हरे, जेमे हमर गणेश भगवान आज विसर्जित होही। हमर गांव के सबसे फेमस तरिया हे, काबर कि पूरा गांव के एकदम बीचों बीच में हवय। एमे हमर गणपति बप्पा मन ह विसर्जित होही। फिर मोला मिलिस एक जलपरा। अब हमर भोरू दोस्त ह का कहात, ओ भी एक बार सुन। तो हमर गणेश भगवान नीचे उतर चुके हे, और वो वाला नीचे उतरही, ओकर बाद हमन दोनों गणेश भगवान ले एक साथ ठंडा करबो, ताकि एक नंबर सुंदरता और पूरा माहौल हमरे गणेश भगवान का दोनों जाके एक के समिति वाला है ना, एक साथ ठंडा बन जाए। त संगवारी हो, कैसे लगिस तुमन ला वीडियो? अगर हमर गांव के विसर्जन देख के तुमन ला अगर थोड़ा सा भी अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट जरूर करहा, अउ बताहा कि तुमन मन कौन सा गांव से देखत हव। अउ भाई, अगर तुमन मन अगर समिति में रहत हो ना यार, तभे दर्द ला समझ सकथव कि विसर्जन करे के आए के बाद जब मंडप ला देखबे भाई, पंडाल ला, त देख सकथव कितना बुरा, एकर से बेकार फीलिंग भाई आज तक मोला अपन लाइफ में कभी नहीं होय। लेकिन अगले साल हमर बप्पा ला जैसे अभी विदाई देहन, एकर से भी अच्छा भव्य स्वागत करके वापस लाबो। इंतजार रही बप्पा अगले साल के। गणपति बप्पा मोरया, अगले बरस तो जल्दी आ। Thank you.